સમાચાર વિસ્તારથી વાત કરીએ તો સુરતમાં પથ્થરમારાની ઘટના બાદ વધુ એક અપડેટ સામે આવી છે વાસ્તવમાં રાજ્યના આદેશ બાદ સુરત પોલીસ એલર્ટ મોડ પર છે આદેશ બાદ હવે સુરત પોલીસ શહેરના જુદા જુદા પોલીસ સંવેદનશીલ વિસ્તારમાં ચાપતી નજર રાખી રહી છે જે માટે ખટોદરા પોલીસ દ્વારા ડ્રોનના માધ્યમ થકી શહેરભરમાં તપાસ કરાઈ રહી છે આ સાથે અનેક વિસ્તારોમાં સંભવિત ગેરકાયદે પ્રવૃત્તિઓ રોકવા ડ્રોન દ્વારા ચેકિંગ શરૂ કરવામાં આવ્યું છે જેમાં ખાસ કરીને ડ્રોન દ્વારા ઝૂપડપટ્ટી વિસ્તાર અને ઢાબા વિસ્તારમાં ચેકિંગ કરાઈ રહ્યું છે આ સાથે ફૂટ પેટ્રોલિંગ કરી સમગ્ર વિસ્તારમાં નિરીક્ષણ શરૂ કરાયું છે ગણેશજીની મૂર્તિ પર પથ્થર મારવાની ઘટના બાદ સુરતમાં અમુક સમય માટે વાતાવરણ દોહળાયું હતું કે સુરત પોલીસની ટીમે વહેલી સવારે જ પથ્થરબાજોને દબોશી લીધા હતા જે બાદમાં કોઈ અનિચ્છનીય બનાવ ન બને તે માટે પણ સુરત પોલીસ સતર્ક છે આ તરફ હવે ખુદ રાજ્ય પોલીસ વડાના આદેશ અનુસાર હવે સુરત શહેર પોલીસ એલર્ટ મોડમાં આવી ગઈ છે જે અંતર્ગત શહેરના દર્દા પોલીસ મથકના સંવેદનશીલ વિસ્તારમાં ડ્રોનના માધ્યમ થકી ગેરપ્રવૃતિઓ પર બાઝ નજર રાખી રહ્યા છે જેમાં ખાસ કરીને આઝાદનગર રસુલાબાદ તડકેશ્વર ગોકુલનગરમાં ડ્રોન દ્વારા ચેકિંગ ચાલી રહ્યું છે આ સાથે ડ્રોન દ્વારા પટ્ટી વિસ્તાર તથા ધાબાની ચેકિંગની કવાયત શરૂ કરાઈ છે સુરતના સૈયદપુરામાં પથ્થરમારાની ઘટના બાદ ભારેલા અગ્નિ જેવી સ્થિતિ સર્જાવા પામી હતી જે બાદ પોલીસ દ્વારા કડક પગલાં લઈ રાત્રીના સુમારે કોમ્બિંગ હાથ ધર્યું હતું તેમજ આરોપીઓને ઝડપી પાડ્યા હતા આરોપીઓની પોલીસ દ્વારા પૂછપરછ હાથ ધરવામાં આવી હતી આરોપીઓએ પોલીસ સમસ્ત ખુલાસો કર્યો હતો કે ગણપતિ મંડપમાં પથ્થરમારો કરવાનો પ્લાન હતો તેમજ સુરતના દસ વિવિધ ગણેશ પંડાલમાં યુવકો પથ્થરમારો કરવાના હતા તેમજ છેલ્લા ત્રણ મહિનાથી મદરેસામાં જતા કિશોરે પોતાની અલગ ગેંગ બનાવી હતી ગેંગ દ્વારા બે દિવસ પહેલા પણ ગણપતિના પંડાલ પર પથ્થર ફેંકવાનો પ્રયાસ કરાયો હતો જો કે રવિવારે આરોપીઓનો ગણપતિ પંડાલ પર પથ્થર પથ્થરમારાનો પ્લાન સફળ થયો હતો આરોપી સગીરોએ કોના કહેવાથી પથ્થરમારો કર્યો તેને લઈને પોલીસ તપાસ કરી રહી છે बीते रविवार सूरत के सैयदपुरा विस्तार में गणेश पंडाल ने पथराव किया हुआ घटना बनी थी जिसमें नाबालिग बालक जो है आठ से बारह साल की उम्र के, के छह लोगों को डिटेन किया गया था लेकिन जब ये पब्लिक द्वारा उसको बगल में आए थाने में सैयदपुरा के पहुंचाया गया तो वहाँ पे लोगों की जमावड़ा बना हो गया दोनों संप्रदाय के लोग हिंदू और मुसलमान लोग जम गए पुलिस ने उनको तो समझने की कोशिश की तब एक बिल्डिंग में से ए अन्य लोगों द्वारा पत्थर मारने की घटना बनी थी और ये जब पत्थर मार की जिस बिल्डिंग से घटना बनी थी पुलिस ने उनको समझाने के लिए पब्लिक को तो लाठीचार्ज भी किया था हर सुंग था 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 के गोले छोड़े थे और उसी समय पे पर पथराव में पुलिस भी घायल हुई थी और कई लोग भी उसमें घायल हुए पुलिस ने जिस बिल्डिंग से ये घटना हुई थी वहाँ पे पुलिस ने सर्च ऑपरेशन शुरू किया था पूरी बिल्डिंग को खोल डाला था बिल्डिंग के ऊपर छत में भी कई लोगों को पाया था और लोग अपने दरवाजों में तालों बड़े बड़े लोगों की स्टील में ताले लगा के बैठे थे जिस जिसके ताले तोड़ के पुलिस ने इन लोगों को अरेस्ट किया था ऊपर बड़ी मात्रा में उस बिल्डिंग में वहाँ रहने वालों के साथ साथ अन्य बाहर के में रहने वाले लोगों को भी पुलिस ने पकड़ा था जो उस बिल्डिंग में क्या कर रहे थे और इतनी बड़ी मात्रा में ये लोग वो छत में क्या कर रहे थे पुलिस ने ऐसे लोगों को अट्ठाईस से ज्यादा लोगों को कल अरेस्ट किया था आज आज सुबह इनको कोर्ट में रजू करने की कोर्ट में ले ले जाया जा रहा है और मिली ये आरोपी जो है इन्होंने ये पथराव की घटना जो सूरत में अंजाम हुआ है वो क्या प्लानिंग था क्या किस तरह का रची गई थी क्या ये सूरत की जो सांप्रदायिका हिंसा फैलाने की कोशिश की गई थी ऐसे कई सवाल है जो पुलिस की तपास में है और पुलिस इसके लिए ये इन लोगों का रिमांड के लिए भी मांगी थी। और रिमांड के बाद तहकीकत कर जो घटना बालकों द्वारा की गई है ये, ये एक घटना बनी हुई है या इनके द्वारा प्लानिंग है कि इतनी मात्रा में इन्होंने पथराव किया था कैमरामैन रवि के साथ इंडिया न्यूज सूरत सूरत में जो पथराव की घटना हुई थी उसमें आज सूरत पुलिस द्वारा इन लोगों को अट्ठाइस से ज्यादा जो आरोपी जो शक्ट उठाए गए थे उन्हें आज सूरत की कोर्ट में रजू करने की तैयारी है हम सूरत पुलिस ने पूरी तैयारी है बड़ी मात्रा में जो अट्ठाईस सौ लोग हैं शंका जो है पथराव कर रहे हैं सारे आरोपियों को कोर्ट ले जाया जा रहा है और पुलिस इसमें कार्रवाई करेगी कि आगे किस तरह की ये, ये घटना हुई थी और इसको क्या किस तरह अंजाम दिया गया था क्या इसमें कोई और घटना है इसमें हम बात करेंगे पुलिस अधिकारी हमारे साथ हैं जी सर किसकी घटना है किस तरह का क्या अंजामदार सर क्या क्या घटना में जो पकड़े गए उन लोग आगे क्या प्रोसेस की जाएगी पुलिस अभी पुलिस हिरासत में थे अभी नामदार कोर्ट में उनको रजू किया जा रहा है और चौदह दिन का पुलिस कस्टडी रिमांड के लिए नामदार कोर्ट के समक्ष अभी हम प्रोडक्शन कर, कर रहे हैं आप देख सकते हो पुलिस ने इन्हें रजू कर रहे हैं और जल्दी इनका रिमांड मांगी की और ये देखना जाएगी पुलिस तत्काल की विषय है ये आगे इस तरह की जो आज घटना बनी है वो किस तरह की क्या है प्लानिंग का और इतनी बड़ी मुद्दा में पथराव जो किया गया है ये जो गुजरात में सूरत शहर में जो सांप्रदायिक मुद्दा भड़काने की कोशिश की गई थी ये सारे मुद्दों पर पुलिस की तपास कर रही है रविवेंद्र के साथ सुनील प्रजापति इंडियन न्यूज सूरत